आतणु ओरांगे विया आऊं थी मरां माय किथूं थींदसि पेर ते हाय हाय करे आय जीअण मूं न जुगाए पिरनि तां पासो कयो। आतणु ओरांगे विया अंगण मूं अफ़सोस दीवानी असीं दोस साथी आहे सुञ में। आतणु ओरांगे विया पुठीअ तोॾनि ताण वेहुम मुंद बंभोर में हुन पुॼंदीअ हाण राय मंझ रिहाण हालत थिए हो तसीं। आतणु ओरांगे विया करे कमीणीअ कीअं हाण घुर्जे हीअं त ॾिजे बाह बंभोर खे। आतणु ओरांगे विया पारी छॾे पोइ आरी चा उठनि ते हीअ तां जॾी जोइ की हले की हथ खणे की रिढ़े की रोए को पुन्हुअ खे चोए त मुठीअ मातम आयो। ॼाणी सुञाणी मूंखे छॾे हलिया अधियूं आरी चन लए आऊं खूरे जीअं खाणी पाहण में पाणी हारियूं हारण आयो। ॼाणी सुञाणी मूंखे छॾे हलिया आऊं कीअं छॾियां पंहिंजो अधियूं आरियाणी भरियम जो पाणी सो केचियन कम न आयो। ॼाणी जे ॼातोम त पूंदो फिल्क फिराक जो अखर इरादत जो धुरियाई धोतोम पोइ तां कोन कयो हूंद कशालो केच ते। वारो वञनि था सेण तुंहिंजा ससुई हेड़ा ॿारो चा कीन लहंदीअ के ॿिया। वारे वराई तो पंहिंजा न किया भोरी रंजाई हूंद न पेईं हेतिरी। जियां वारे वग ओठी थिया चुलंगियूं मथे ते मार्ग पई पुरज़ा न थिए दुखाईंदी तुहड़ा मुंद सीणानी वञ पिरियाणो म भञ साथ चढ़ंदो लकीअं छिॼ मकतारां साथ चढ़ंदो लकीअं मछुण थिए पुआं वग वाटई न लही काजा कियाऊं वाई वारे विंगुड़ी आयल ते आऊं ॿोलीअ ॿाताड़ी कई। वाई वारे विंगड़ी ॿोली ॿी न कनि अलाह केच धणियनि मूंसीं पोइ ममाबरो काजा आंदी केचिए वणकारां वाई सुणी मूं साई नेणे निंड वेह थी
कोई जा दोस्त तां पासे कर परहेज़ खे, जिनी ॾिठो होत तन दीन सभई दूर किया। हलो ऐं मल्हो ॾुख मपसो ॾोथिया, सूंहों जो साथ जो सो मूं होत सलो, आउं पुण थिए भलो आउं बि गॾिजां पिरीअ खे।